मैं तुमन के जनगणना करे आए हँव जी। चला अपन अपन लोग लइका के के ठा हे, तेमन ला सब ला मोला बता जा, ठीक है? हाँ, त तुहर नाम का हे जी? बिमला हे। बिमला। तोर नाम का हे गा? मोर नाम समारू हे गा। लफाड़ू। ए, कैसे करथस गा? समारू कहाथँव, लफाड़ू नहीं। महूँ ह त समारू कहे हँव गा, तैं आन तान सुनत हस। हाँ, त बिमला तुहर के ठा लइका हे जी? मोर दू ठा लइका हे जी। तुहर दू ठा लइका। अउ तोर के ठा लइका हे गा समारू? हाँ गा, अब दू ठा एकर हे, त दू ठा मोरो तो होही। त दू ठा लइका तोर हे, अउ दू ठा लइका हे भौजी के, त दू ठा दू ठा चार ठा। आगा हमन डौकी डौका, मतलब एकर अउ मोर लइका एक एक। त तुमन डौकी डौका के एक एक ठा लइका, एक ठा तुहर, दू ठा भौजी के, तीन ठा लइका। ये हमन दूनों ठा डौकी डौका, एकर दू ठा मतलब मोरो दू ठा। तो वो तो महूँ कहाथँव गा, दू ठा लइका, दू ठा लइका, कुल मिला के चार ठा लइका। कैसे बइहा का जाके गा? चुप रह। अरे कै ठा जनमाता रे साला देहाती हो गम नहीं पाता। एकर चक्कर होई देखा अंते। अब फैसला करके मोला बता जनगणना करे बर। साला देहाती।